जेव्हा जांभळाची तांबळी करता हांव एक 10-12 जांभूळ घेतला, 2 इतरनी मिरसांग, इदी सोयी, जिरे, बटरमिल्क, मीठ, करबेवू, सासम आणि तूप जेव्हा तेल आणि पण घालका. आता सुरेख हांवें जांभळाची असं बी काणू मिक्सिंगान वाटिता, सोयी, तन्नी मिरसांग, जिरे घालून वाटिता, मागीर जांभूळ घालून वाटिता. सुरेख सोयी तन्नी मिरसांग घालून वाटिता. तुमकां कितली तीख जाय गी तितली तीख करायची. अशी पिवच्या काही जाता, कालवणी काही जाता शिता घालून. सोय मोरच्याक येदे उदक घाला. जांभळा बी काणू ते पुरा हंतू घालता. जांभूळ घालल्यान कलर चंद येवच्या पोरू ना. भारी चंद कलर येतले. ताक 3 कलर मिक्स जाता. 5वे धवे पर्पल. आता जांभूळ घाल्यान तू आता जिरी घालता का. मीठही घालता का. रुची तक मीठ घालता. ते वाटी हांतू घालता. आता बटर मिल्क घालता का. आता केक पण घालता. नारळ तेल घाला. अक्का सासम घालता. दोन जिरी घालता. 2 सुकी मिरसांग पण्णां घालता. करबेव घालता. आता पण घालता का. अशी पिवच्या काही जाता, शिता घालो काही जाता, दोन्ही काही जाता. जांभळा आता मग तांबळी रेडी झाल्या. जांभूळ घालून तांबळी रेडी जाला. जांभूळ सीजनल आशिल्ल्यान इजिली आता मेळता पुरा कडेन. तुम्ही बी ट्राय करायची आणि कशी जाला म्हणून कमेंट करून सांगू का.